हमरा के देखा में। अच्छा वीडियो कॉलिंग करे कहते हैं। अच्छा चले ठीक है बाटे करी तब ठीक। चली तनी है बाहर शहर ले नी छोटकी के कहानी है कि ले आउ कौनिए दे के अदहनिए बैठा दे तनी झटपट खाए का कह देबे के ना त बाबूजी ओरियाइन जनू तमरिया करवा के धनवा उसवा के तई बोल ही लागम जा कि देखो अभी खाए नहीं खिसन बनैले आइम जा त पहले एकटा साला त पहले गरम पानी होई उहा सबके गोड़ हाथ धोए खाती ये चलते सेकराए हम खाना बना लेबे नी कि खाना बना ले में गोड़ हाथ धोए नी जा तोड़े खाना द ये चलते गरम का पनिया हो जाला खाना बना के धइले रहे नी। छोटको ए छोटको हां दीदी अरे ले आवा लाओ ताई रुक जाए लावा जल्दी धरी दिया गइले। हां रुक रखिया बढ़िया सटैला हु न। हां जी मांजी आधानिया ले हां लाओ ताई रुक जाए हां बैठ जाई लाओ ताई दीदी रुक जाइए ठीक है दीदी आता नहीं सब करे जल्दी खाना दाना बना दे तो ठीक न हो जी। लावा एक कने सुनो सुनो बैठा कहनिया कि पुगरे पर खाए का बना देते जा झोक के ना। हां ये दीदी का करे के फिर ठंडा पला के दिन बाटे तनी हां चापियो लेबो जी हनी हां कि गरम कलवा कटाई कि गोभिया बने हम ना कहते ना गोभी बना दे ए मन ना करत रहे गोभिया खाए के 2-3 दिन तो से का कहते बोली गरम कला कटाई हां ओही में हां तो ये काट दो जी का भइल बाटे हम तनी मिर्चाई ज्यादा डाल दे तू 3टा ठीक बा पर बाबूजी से डर ना लगला जी बा उ का करी हन उनका के बिचान तो एक उपाय कर नींबू बानू और नींबूआ के रात सब उनका सब्जी में डाल देनी तीतावा काट दी नेबो का मत नाम मत ले हमार देखी लारची लागल हमरा बड़ी मन करता खाए के हो जान तो कमन हमर दीदिया घरे करह घर और पूजा दी घरे इहा नींबू के अचार डाले लिसन माई के देबे लिसन त काहे न रोला ना ले अनि जी के करा के आदमी कहन के तनी हमरा के दई है चलते ना ले आवे नी समझ जाई है बाक जी बताई ये दीदी ले आ देती नेबो त रख देती तो कोई ना न जाना हां हो अब की जाइम नहीं हर नु त ले आई ना। हां ठीक बा जाए आवे लिबिया दीदी अपन लइका के सासाराम नु हॉस्पिटलवा में दवाई करवावे खातिर ठीक बा कहीं जाते सब्जी काट दे ठीक बा जा झटपट काम हो जाई ठीक बा जा हम जातनी उ चाचा जी के बोला के गैया के दूधवा देते ठीक बा ठीक बा जा त सब्जी काट दई रे भाई जातन तन दूधवा के ले आ देबी बाबूजी चलिए गइल बानी धान ओसवावे त के अब करे चाची घरवा कह दे तनी कि ए चाची तनी भेज दी ना चाचा जी के दूधवा दूध दी हम बहुत बड़ी का हो का जी कहां का गोई रहू हां कहां गई रही कबे चिल्लाता नहीं कहतो गई जे बनी आ ना जतरी सब्जियां काटे ना सोचले कि जल्दी सब्जी काट दे कहां जाता नहीं बाजारी में जाता नहीं बाजार में जाते ना तो तन की मैगी ले लिए ना आका काला काल दोपहर ही हम बना लेबे जी त खा लेबे जी बड़ी खाए के मन करता मैगी खइबू हां जी मुंह ना देखल हो एरा मुंह का जी आदमी मन तन के मन कर के मैगी लइके नु खाला सारे छोटे-छोटे त मेहरारू जा तन की खाली से तन की मन कर लागल ना तन की ला ले त ठीक न रहते तो का नहीं के मन कर कबो कहते मुर्गा खाए के मन करता कबो मछली खाए के मन करता कबो मैगी खाए के मन करता का मरद हइबे कइल हई त रौरा से ना कहम त केकरा से कहम बताई केकरा से कहम गौवा केकरा से कहत रहो हां गौवा अपन माई बाबू से हां बारे बा का कहत जी तो चल ले आ दे ना हां ले आ दे चिंता मत का करते भौजी भौजी हम के लगता दूध का त दूध के गइल बानी का ता कर ओनिया जी कुछ लेम का पैसा देते तब न लेती हां पैसा से दी तो हमारे पैसा नहीं देखिए हम ही क्या कमाई जाता नहीं गांव को तोर महीना देलै पैसा बा हमार महीना देले पैसा देबो करले त अपना भी रख लेने खर्चा पानी खाते जाई जेकरा से मांगे बा ना ठीक बा मांगी अच्छा रोला कमाते रो भी पैसा नहीं खजी ठीक बा खा ले जैसे के पानी देख यहां हमरा से पैसा मांगता नहीं बताओ खइबू खाली हां जाई हेलो हेलो का कोनी खोज रखे अरे जोर नेट में तोरा लगा सुनाइबे ना करेला हेलो ई कैसे सुना दे दादा आ हे दादा हम मोबाइल उल्टा ले ले बानी हां हेलो अरे ना रे माई हमें मोबाइल उल्टा ले ले तरह के बुढ़बा बनावत नहीं गोड़ लागत नहीं चल ठीक बा सब कुछ ठीक बाटे ना हां ना दीदी गइल बनू दूधवा दुआवे हम जातनी हम सब्जी काट देले बानी जातनी अब बैठा के तनी खाना दनी बना दी है चल ठीक है बाटे अब भैया कहाँ गइल बन फुआ घरे का करे फुआ घरे
कुछ काम रहे का? शिव चाचा हो ताटे तो एक दिन आगा ही नहीं भेजे देवे के रहे तोरा। आज बड़ा विदा करवाओ तली भैया के विदा कर देती आज। अरे मैं गिरो चल ठीक है बेटा भजे होतई खाना का बतिया होती है। हां धरो है कने दूधावा दूध दे दीदी है दिया। चल चल ठीक है मैं रखत है ना ये कर से बतिया कर हो। ठीक है प्रणाम। मैं से हां ये दीदी माई रहे का कह करी उ कहत रहे सब कुछ ठीक बाटे ना कनी। हां दीदी वो सब कुछ तरह धारा के। हां आ कहानी है ना बनता आज दीदी हां ये तनी सब्जी काट देले पर खाली बैठावे के बाटे। अच्छा ठीक बच्चा कह बच्चा एक तनी कुछ लेवा खान के हमरा के दी ह ठीक बा हेता ना हे तनी लहसुनिया दूगो काट के ओइ में डाल दी। हेता ना कह दे सब्जी में पीस देले बानी। ये कने जब से हम ना खाइम नु हेतनी कुचिला हमार के जन कैसन मन में भई रहेला। चलिए ठीक है बेटा। अरे अच्छी पुताइल बा हो जा पूरा वाला गाँव पूरा वाला हां जी बैठ के तू सुड़िया जा तड़ू बतिया लग तो नहीं हर इहे से ना कहा जाला कि नहीं हर तनी ससुर में आज जाला तो कम ध्यान देबा जाला तो तू बाड़ू तो नहीं अरे ध्यान दे तड़ू। बताव का कोहे कुछ बुझाता ही नहीं खे। मौसी कहती है कि ए बुचिया कहिया आवत आव न माई के साथ है। अब बुझाते नहीं कि हम का करी। कुंवार रही तो मौसी घरे चल जाता रही। बियाह शादी हो गई पूरा घर के जिम्मेवारी हमारे पे बाटे। देखत तनी आई बाबूजी तो अपने कुछ कहम नु तो कहम कि बाबूजी 4 दिन खातिर छुट्टी दी है। एको दिन घरे रहम 2-3 दिन मौसी घरवा रह जाए बनावा तो कने तनी चाहते नहीं तो क्या कहते जी। नमस्कार प्रणाम खुशबू से। नमस्ते प्रणाम हम बनी पुष्पा सिंह। देखा नहीं है जो अभी हमने के वीडियो बनाई नहीं है जा एक पारिवारिक वीडियो रहे। अक्सर देख ले कि गांव देहात में लोग कितना मिलजुल के रहेला। कोनो घर में सास ससुर गुजर जलन या फिर भी गोतनी में इतना प्यार रहेला कि एक बहन के दर्जा के देवेला। तो हमने के वीडियो बना के रोज सबके संदेश देनी है जा दर्शनी है जा कि हमने के देश में ऐसे होखे के चाहिए और ऐसे करी जा रहा सभी अपना घर में बिल्कुल झगड़ा मत करें जा जैसे हमने के कहीं नहीं आ जा दोनों गोतनी मिल के। चलिए एक साथ लेते हैं जब विदाई। अगला वीडियो में फिर से मिलल जाए। यदि ये वीडियो अच्छा लगल हो तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम।